जस्मीन कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर शंकर चौक चौधरी कॉम्प्लेक्स सेवधा। डीजे विकास सिमरही म्यूजिक बाय मंटू मनी। सोया अंगूरी दाते लगले काटे हम ऊपर से लगनी जे जाते सोया अंगूरी दाते लगले काटे हम ऊपर से लगनी जे जाते बाते रात एक बात रहे कुछो न बुझात काबू भइल न जवानी गरम पर बैठल रही के राके थम पवन हमके बैठल रही के राके थम पर बैठल रही के राके थम पवन हमके बैठल रही के राके थम लगले जे हाफे त कह देनी साफे किया की जवानी के लहक गइले बा अब हो इधर आ कुछ त कर ई मनवा ये राजा बहक गइले बा लगले जे हाफे त कह देनी साफे किया की जवानी के लहक गइले बा अब हो इधर आ कुछ त कर ई मनवा ये राजा बहक गइले बा आशा खैनी उनकर नासा में रहनी उहे भइल जवन हम सखी चाहनी लागल नाही शरम काम कैनी कुकरम कहनी दुनु हाथ फेर दुनु बम पर बैठल रही के राके थम पवन हमके बैठल रही के राके थम पर बैठल रही के राके थम पवन हमके बैठल रही के राके थम पर डीजे विकास सिमरही म्यूजिक बाय मंटू मनी। केवारी के पीछे पसर गईनी नीचे हम रहनी ये सखी राते नाइटी में हो पानी पानी भेनी छुआ तनी देनी मजा लेनी गजबे वैरायटी में हो केवारी के पीछे पसर गईनी नीचे हम रहनी ये सखी राते नाइटी में हो पानी पानी भेनी छुआ तनी देनी मजा लेनी गजबे वैरायटी में हो लेत रहले उ हल्का में हमें जाते खलका में रुक गइल दमे राइटर थारू अवधेश लागल ठेहुना से ठेस अनुराग हो देहिया नरम पर बैठल रही के राके थम पवन हमके बैठल रही के राके थम पर बैठल रही के राके थम पवन हमके बैठल रही के राके थम पर जस्मीन कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर शंकर चौक चौधरी कॉम्प्लेक्स सेवधा।